पिछले साल 14 फरवरी गी कश्मीर घाटी दे पुलवामा च सीआरपीएफ दे 40 जुआनें दे इक आतंकी हमले च शहीद होने दे चेते च शहीदी स्मारक थाना चौक उधमपुर च इक श्रद्धांजलि समारोह आयोजित कीता गेआ। इस च बड़ी गिनतरी च लोकें, नौजवानें ते बीजेपी लीडरें शहीदें गी पुष्पांजलि भेंट कीती। जवान न जेह्ड़े दिन रात साढ़ी हिफाजत करा दे ते ओह्दी गल्ला शहीद होई गे जेह्ड़े पुलवामा दे पिछले साल 14 तरीक, जेह्ड़ा इक इं'दे नै कायरपूर्ण हरकत कीती जेह्ड़ी पाकिस्तान ने, ते अस उं'दे गल्ला गै, उं'दे गल्ला श्रद्धांजलि इक अर्पित करा ने, जेह्दे कन्नै कि साढ़े जवानें दा थोह्ड़ा मनोबल बड़ा र'वै ते अस एह् दस्सना चाह्न्ने कि अस उं'दे नै खड़ोते दे। तुस इक चीज दिक्खा दे ओ कि युवा ज्यादा एह्दे च बढ़ी चढ़ियै आए दे। अस चाह्न्ने, अस एह् मैसेज देना चाह्न्ने कि युवा जेह्ड़ा साढ़ा ऐ इक तबका, ओह् पूरा जुड़े दा देश कन्नै ते देश दी सेना कन्नै खड़ोते दा। क्योंकि केईं लोक मैसेज दिंदे कि नेईं ऐ, नेईं, युवा पूरा उं'दे कन्नै ऐ। और अस एह् मैसेज देना चाह्न्ने कि साढ़ी सेना। पुंछ नगर दे म्हल्ला पावर हाउस स्थित हरि मेमोरियल पब्लिक स्कूल च जम्मू कश्मीर हेरिटेज सोसाइटी दे सैह्योग कन्नै पुलवामा शहीदें दी बारखी दे मौके पर इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके शहीद जुआनें दे चेते च 2 मिंटें दा मौन रक्खेआ गेआ ते शहीद जुआनें गी श्रद्धांजलि भेंट कीती गेई। कार्यक्रम च स्कूल दे टीचरें, विद्यार्थियें ते नौजवानें हिस्सा लैता। पुंछ हेरिटेज सोसाइटी जम्मू एंड कश्मीर ने जेह्ड़ा उन्हां गी श्रद्धांजलि दित्ती ऐ उन्हां शहीदां गी। और असां दा एह् फर्ज बनना ऐ कि जेह्ड़े जिन्ना जवानां असां वास्तै जेह्ड़ी अपनी जानां निछावर कीतियां न, असां दा फर्ज बनना ऐ कि अस उन्हां अपने दिलै याद रक्खां और कम से कम उन्हां ने शहीदी दिवस उप्पर उन्हें याद करां। और उस्सै नी कड़ी सी कि अज्ज असां इत्थै इस स्कूल च प्रोग्राम रक्खेआ और उन्हें गी जेह्ड़ी ऐ श्रद्धांजलि पेश कीती। Good morning, model public academy high school staff और बच्चों ने हमारे जो मिलिट्री जवान जो लास्ट ईयर ऑन 14 फेब 2019 में जो शहीद हुए थे, उन सबको आज हमने श्रद्धांजलि दी है। आज के दिन की जो 14 फेब जो है, ये पूरा ब्लैक डे, ये पूरे इंडिया में जो ब्लैक डे था। अखनूर सैक्टर दे खौड़ बाजार च पुलवामा दे शहीदें दी बारखी दे मौके पर इक श्रद्धांजलि समारोह आयोजत कीता गेआ। शहीद सीआरपीएफ जवानें दे चेते च 2 मिंटें दा मौन रक्खेआ गेआ। इस मौके खौड़ म्युनिसिपैलिटी दे वार्ड 6 दे काउंसलर दीपक सिंह, एसएचओ खौड़ केपी सिंह भी मौजूद हे। जो जवान हैं, उन लोगों को शक्ति दें ताकि वो दुश्मन का मुंह तोड़ जवाब दे सकें। और हर समय हमें उन लोगों पर फख्र है, क्योंकि उन लोगों की बदौलत ही हम लोग यहाँ पे बॉर्डर पे अमन और चैन से रह पा रहे हैं, क्योंकि वो लोग हैं तो हम लोग यहाँ पे हैं। हम हमेशा उन लोगों को हौसला अफजाई करते रहेंगे, उन लोगों के साथ हैं और हमेशा उन लोगों के साथ रहेंगे। और भगवान से प्रार्थना यही करते हैं कि उन लोगों की आत्मा को ये शांति हो। कठुआ दे नौजवानें 14 फरवरी 2019 गी पुलवामा आतंकी हमले दे शहीद सीआरपीएफ दे जवानें दे चेते च श्रद्धांजलि समारोह आयोजत कीता। इस मौके उ'नें आखेआ जे सीआरपीएफ जवानें दे बलिदान उप्पर उ'नेंगी फख्र ऐ। उ'नें आखेआ जे इस ध्याड़े गी हर साल शहीदी ध्याड़े दे तौर पर मनाया जाना चाहिदा। एह् जिन्ने बी उग्रवादी न, इत्थूं इ'नेंगी देश निकाला कर देओ जां इ'नेंगी ऐसी स'जा देनी चाहिदी कि पूरे दुनिया बिच, पूरे अपने भारत च कदी एह् एहो जेहा घिनौना कम्म निं करन, जेह्दे नै कि जेह्ड़े जवान शहीद होंदे ऐ, उं'दे फैमिली गी किन्ना दुख दर्द सैह्ना पौंदा ऐ। मतलब कि उं'दे बच्चे, परिवार सारें गी बड़ा, मतलब कि इक कमी मसूस उ'नेंगी अज्ज होई दी होनी। अस उ'नेंगी शत शत नमन करने आं। और में युवा पीढ़ी सारें गी आखना चाह्न्नां कि सारे रली मिलियै, सारे कट्ठे होइयै इस दिन पर उ'नेंगी तहे दिलों श्रद्धांजलि देनी चाहिदी ऐ। ते में नौजवान पीढ़ी, जेह्ड़े मेरे नौजवान साथी न, भ्राऽ न, उ'नेंगी इक्को संदेश देगा में कि फौजी भ्राएं कन्नै जानि के इ'यां कंधे कन्नै कंधा मलाई चलो, उं'दा साथ देओ। जै हिंद, जै। सांबा जिले दे बन्ने आह्ले इलाके दे लोकें पुलवामा दे शहीदें दे चेते च अखंड जोत बालियै श्रद्धांजलि दित्ती। श्रद्धांजलि लगातार म्हीना भर दित्ती जंदी ऐ। बन्ने आह्ले इलाकें दे लोक ते नौजवान 2 फरवरी थमां 2 मार्च तोड़ी श्रद्धांजलि समारोह दा आयोजन करा करदे न। श्रद्धांजलि समारोह च बीजेपी दे लीडरें बी हिस्सा लैता। ते अज्ज इं'दा श्रद्धांजलि समारोह दा प्रोग्राम रक्खे दा हा। ओह्दे बाद 2 मार्च गी असें लास्ट दिन ऐ साढ़ा, उसलै ज्योति समाप्त करना ऐ। उस दिन बी असें जेह्ड़े साढ़े 25, 30, 40 किलोमीटर दे बिच जेह्ड़े शहीद होए दे साढ़े लोकल, उं'दे असें परिवार गी बुलाना ऐ ते उ'नें बी कुछ सम्मानित करगे जो साढ़े कोला होई सकग। इस स्हाब कन्नै असें प्रोग्राम रक्खे दा ऐ। साढ़े युवा हमेशा त्यार रेह् न। साढ़े आर्म्ड फोर्सेस लेई इ'यै इनकरेजमेंट ऐ साढ़े वास्तै कि अगर ओह् बार्डर ड्यूटी दे रहे न ते असीं बी उ'नेंगी भुल्ले निं ऐ बिल्कुल बी, ठीक ऐ नी? सानूं बी पूरी तरह उं'दी पूरी याद ऐ, पूरी तरह उं'दी सपोर्टिव तरीके कन्नै खलोते दे आं। बॉर्डर के जितने भी लोग हैं, उन सब ने जहाँ पर ताउन दिया है और मैं कहता हूं कि एक सबके लिए ये एक प्रेरणादायक बात है कि लोग कहीं सतवाह करवा रहे हैं, कहीं मंदिरों में पूजा हो रही है, कहीं कुछ हमारा बहुत धार्मिक भी चलता रहता है, लेकिन इस ओर बड़े कम लोगों का ध्यान जाता है जो लोग शहीद हुए हैं। तो मैं तो कहूँगा कि इन बच्चों ने जो एक कार्यक्रम उठाया है शहीदों के लिए, एक हमारे लिए, पूरे समाज के लिए एक प्रेरणा का स्रोत बने।